आज 14 तारीख छ, सवार बापूर आरती वगैरे पाळणा मिरवणूक वेवाळ छ। दरवर्षीरो आपणो ई कार्यक्रम छ। दरवर्षी चलारे छ, आणि भाग्य लागच। भाग्यवंताच्या घरी भजन पूजन, आणि त्याची वाट पाहे रघुनंदन। तांडा कतराक छ, कतराक तांडाम सप्ताह वेरे छ, एर माई निवडक लोक छ, वो भाग्यवान छ। करतानी या पण नवहाती तांडेन खरो जावाला। हमार बंधु भजन कोई बोलरो तो, ये नवहाती नगरीम का कोनी सेवा भाया रम, रमच। करतानी मेरे भाइयो, तम बेटे हे माता पिता, देवी आणि देवतार मूर्ती छो। आणि आजेरे कार्यक्रमेन हमारे नामदेव महाराज हिपनाळीकर वो सुद्धा छ। वो सुद्धा आछे विचार तमेन मांडिय। म याडी जगदंबा, जगद्गुरु सेवादास महाराज, बापू रामराव ईश्वर सिंह बापू, जे मन बुद्धि दिय, वो तमारा मुंडाग म मांडेवाळो छु। मारे मोठेपण छेनी, वो साधु संतेर आधारेती आपणे समोज विचार रूपी भजन सेवादास महाराजेर वात ये म्हणजे कळिय, जको आपणे कन सुरुवात करीवाळो छु। एक ढाव सेन नमस्कार ताणी भजनेन सुरुवात करा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। हो, जगेरो जग तारू रे मालक सेवा भाया। वाह भाई वाह। ये जगधणियारी आराधना। जगेरो जग तारू रे मालक। ये जगधणियारी रे। ए मालक चालक रे मालक। ये किडी मुंगीन। ए मालक चालक रे मालक। ये किडी मुंगीन तू कालो करालो। जेरे भरोसे आपण बेटे छा। How, जगेरो जग तारू रे मालक सेवा भाया। एवढी साधू संत के, आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य। मच्छिंद्राने बोध गोरक्षाशी केला आणि गोरक्ष वळला गैनी परती। आदिनाथ म्हणजे शिवशंकर, ओरो अवतार सेवादास महाराज। अन ओर ऊ मालक छ, चालक छ, पालक छ। हाऊ खरारो तू खरा। ऊ कोच नी, मारो खिला म ज रोपेवाळो छु। आपणेन गर्व आव जाय, हम कररे छा। वो बदली माई केरो छु। हा, हम कररे छा, हाई वात कोनी। ऊ कोच, मारो काम म करेवाळो छु, म करे वाळो। पण ऊ काई धोक लागो मन? सेवादास महाराज आपणे कनती मांगो, काई मांगो? हस्तक मस्तक तारे। तारे पगे कन रे मारो माथो मेलू रे। देखन रे मारो। अरे भगवानेर नामेन तम कतराई पिसा दे नाकियो, कतराई धन दे नाकियो। आंगळी हात हानू जर लगाली तो वेगो काम। उ केरो छ नम्रताती, ई मस्तक अन दी हस्तक। यात्राती मन वंदन करो, ई दान करो, म तमेन पाऊचू। हाई तो समाजे सारू छ, पण स्वतः सारू ई मस्तक अन दी हस्तक छ, येर शिवाय देवेन काई चालेनी काई? चाले। करण मेरे सज्जनो, गंगाधरेरो पक्को भरोसो तो बस। गुरु प्रेम दीना। साधु संतेती हमार नातो रेणु, तमारो हमारो नातो रेणु, हमारो भरोसो ऊपर चाय, हमारो भरोसो तमेर चाय, हमार केर ऊपर उडी छ, तमार ऊपर। तमार शिवाय घडी चालेनी, भजन्या लोकू। हो, तम जर सांभळेनी तो भजन छ। विचारेम फेर पड जावच, कोणस गाडी। सांभळेन जर रे तो भजन चालच, नी तो भजन चालेवाळो छे। करतानी साधु संत के नमिला गणपती। ओ गणपती चार अक्षरेर गणपतीन लोक वंदन किदे। हो। अन वो गणपतीन वंदन करत साधु संत ओ मार्गेती गे, मार्गेती। चले। नमो गजानन गणपती बाबा, शिव माता छ पार्वती। वा भाई वा। ए नमो गजानन गणपती बाबा, शिव माता छ पार्वती। गणपती बाबा, शिव माता छ पार्वती। नमो गजानन गणपती बाबा, शिव माता छ पार्वती। अनग मझधार गणती वेनी। अरे भाई वा। अन मझ नायकेनी दखायनी। वा भाई वा। अन तार बिना श्वास चालेनी कती। बाबा, शिव माता छ पार्वती। नमो गजानन गणपती बाबा, शिव माता छ पार्वती। अन पमज तुझी परार पर। वा भाई वा। अन साधु संत धुंडली दे घर। वा, वा, वा। बेटो वेरो जान फरर परती रे। शिव माता छ पार्वती। नमो गजानन गणपती बाबा, शिव माता छ पार्वती। अन ती मझ तू तो सोबेर शक्ती। आहा, हा, हा। ये सृष्टीरी तूच किदो उत्पत्ती। वा, वा, वा। गाव गंगाधर सद्गुरु आधारे दिने। बाबा, शिव माता छ पार्वती। नमो गजानन गणपती बाबा, शिव माता छ पार्वती। ये साधु संत गजानन नमन किदे, वो गजानन महाराज और साधु संत के ग म्हणजे ओर गणती छेनी, न म्हणजे नाही, प म्हणजे परीच्या पलीकडे, ती म्हणजे सोमनी जे वस्तू जाण। ओन संत तुकाराम महाराज कच, आसो श्वासोश्वासेमा शेरे वसेवाळो परमेश्वर, वो भगवानेन, वो गजाननेन वंदन करत आपण भजनेन सुरुवात करा, सुरुवात। करे। आपण सुरुवात कतेती करिया? जेणेकरून सुरुवात जर करेर विय, तो कार्यक्रम काई छ बा हमारो सेवादास बापूरो छ। अन सेवादास बापू हमेन काई दिनो छ? सेवादास बापू राजू रामसिंग राठोड ओरे समती 21 रुपयाचं। सेवादास बापू हमेन काहीतरी दिनो। मग याचसाठी देवा। कसे सारू? याचसाठी देवा। काहीतरी सेवा करे सारू। घडेल सेवा कोनी, हमेन सेवा घडी चायनी। पचा ये सेवा नातेती विठ्ठल फुला पवार, इनूर सामती 21 रुपया, विठ्ठल धनसिंग चव्हाण 21 रुपया। काई छ? नकुल सिंग रे? बंशी के नो। हाँ। तुळसीराम हमारे गुरु भाऊ महाराज, इनूर सामती 51 रुपया। बंशी राठोड पोखरणी मार साळो, एरे सामती 51 रुपया। जय सेवालाल भजन मंडळ, या हमारे बाळू सामू ती, हा, बाळू नायक छ नी, हा, ये भजन मंडळेरो, हा, ओरे सामती, ओर मंडळे सामती 51 रुपया छ। धन्यवाद। मेरे भाइयो, आपण जीवन जो छ, आल्यानो संसारा, उठा वेग करा, दिनाचा सोयरा पांडुरंग। आपण काही नच किदे, वात विये काही, काही नच किदे समजा अब। हो, वेवाळो छ सप्ताह ओर नशिबेती, विये काही? करणू लागच, कारण भजन करोच। ए जागजो, जागजो, जगाजो, जीवन कामी लगाजो। वा, वा, वा। ए जागजो, जागजो, जगाजो, जीवन कामी लगाजो। जागजो, जागजो, जगाजो, जीवन कामी लगाजो। ए जागजो, जागजो, जगाजो, जीवन कामी लगाजो। लक्ष 84 आयो भरण। हाओ। अरे वा। येत आयो भर भरण भजन करेन। हा। देव भजेन। वा, वा, वा। कोणी आयो मोकाट चरेन, जीवन कामी लगाजो। जागजो, जागजो, जगाजो, जीवन कामी लगाजो। जागजो, जागजो, जगाजो, जीवन कामी लगाजो। अरे देव दयाळू छ, देव दयाळू छ, मात्र मानव पायाळू छ। ध्यानेम रकाडो। काई? देव तो दयाळू छ, मानव पायाळू छ। अरे देव दयाळू छ कारण हमेन गादी बेसन तो खराय काई? पायाळू म्हणजे तोन मेहनत करू लागिये, तोन पिसा गोळा करू लागिये, तोन बालबच्चार हित करू लागिये, छोरा छोरी हमार शिकरे छ न शिकरे छ, हाई देखू लागिये, हाई वात पायाळून कळच। जागजो, जागजो, जगाजो, जीवन कामी लगाजो। जागजो, जागजो, जगाजो, जीवन कामी लगाजो। जलमेरो करन हित करो म जित, गावा हरि गीत। वा भाई वा भाई वा। गंगाधर जोडसेन हात, जीवन कामी लगाजो। जागजो, जागजो, जगाजो, जीवन कामी लगाजो। जागजो, जागजो, जगाजो, जीवन कामी लगाजो। हो, ये जलमेरो आपणेन स्वार्थ करन लेरविय। मेरे भाइयो, जे सेवा भाया वात को, जे विश्वासी बापू वात को, जो रामराव बापू वात को, जे शिवचरण बापू वात को, जे हमार भजन्या वात करेच, काई करेच, हमार तुळसीराम भिया कतरी वेळा अल्डा अल्डान करोच, दीज वात। अन वोर माईती एक खर वात, कुणस? हो, खायवाळो मनक्या तरी कळ कोनी के लागो। खायवाळो मनक्या कळ कोनी, पण पीवाळो जना वळखाणी आवच। कतरा कळवाळाती केरोच राजा। हो, अन जे वात काई करो केरेचा, हऊ करेन नकामे छेनी। काईतरी या कत बदल रोड पडगो विय। कारण मेरे सज्जनो, आसो जन्म दिलोच, वो प्रभुन वंदन करा, ओर माया कळेनी, ओर माया कळेनी। ओर महिमा अलग छ, ओर महिमा अलग छ। भागेती मळो रे जलम, हरी तारे हातेरी कलम। ओ वा, वा, वा। भागेती मळो जलम। ए काई भागेती मळो जलम, हरी तारे हातेरी कलम। काई भागेती मळो जलम। हरी तारे हातेरी कलम। अरे भाग्य छ आपणो, हा, पूर्वेरो भाग्य छ करन ओती आपणेन जन्म मळो छ, याडी बापेर पुण्यती जन्म मळो छ, याडी बाप मांगण लिदे छ, पुत्र आचो त गुंडा करन केच, और झेंडा रे काय केच। हो, पछ कुणसो बेटा मांगेर छ आपणेन? हा, करन काई भागेती मळो जलम, हरी तारे हातेरी कलम। कत वेत तो कते दियायो। वा वा। मानव बरंग रूप भरायो। बोल, बोल, बोल। कत पड़ो तो गाल में बोलो। काई भागेती मळो जलम। ए, कत वेत तो कत दियायो। वा, वा, वा। मानव बरंग रूप भरायो। बोल, बोल। पड़ो तो बोल में गाल में। काई भागेती मळो जलम। अरे कलम केर हातेर छ, हमार गोविंद कतरा दन झुरो, हमार बाई कतरा दन झुरी, बापू के नाको जो वे जावच, केर हातेर कलम छ। संत कर जको कोई करेनी। हा, एक डाव असो वेगो, का केरो छू म विषय आता हरदाव करन। नारद मुनी एकी नगरीम फररो। कोण? नारद मुनी। नारद मुनी एके घर जाव, वो बाईर घर जाव नेमी, वो बाईन छेनी बालबच्चा। जना को की बापू मन बालबच्चा छेई के लागो, अन ब्रह्मदेव तार तो पिताश्री छ हव, पण वोर हातेम छेनी कलम के लागो, जान क। जान क, आई नारद के नो बडाई ती, मार बापेन कूछू, अन तोन बालबच्चा देन लगाडू छू, देन। लगाडू छू। बालबच्चा देन। लगाडू छू। चले गो ब्रह्मदेवेन के लागो भा। हा, ओ नवा हातीर माई जो फलाणी बाई छ, वोन बाळ छेनी, अन वोन छोरा द, संतती द। ब्रह्मदेव के लागो, हुडी के लागो, म दूनी। का? धनी खूप हाटमी दो, पण छे छे, वोर दैव मन छे के लागो, म कत्ती देवाळो छू। नशीबेर वात करू छू। हा? पण नशीबेन काई करू लागी आपणेन। ए, वोर दैव छे के लागो, म काई केवा करेवाळो छू। अन देन जमेनी के लागो। अब वो बाईर घरेर जायरो बंद वेगो, जायरो बंद। कर्म धर्म सगती वो गामेरे माईन दी गोसाई जारे। अन वो केरे, एक बाटी को एक बच्चा, यही वचन हम देंगे, सच्चा देंगे। बाईर कानेप आवाज चलेगो, बाई कोईतरी साधु आयस। अन वो साधुन चोली माईती बाटी वटाई, पाच बाटी हातेर माई आवगी, आणि ली वो साधुर झोळीम नाक दिनी। संत आशीर्वाद दिने, बाई तोन पाच छोरा विय। अब काई दनार बाईन बालबच्चा वेगे, छिचार रमरे। आई नारदेर पेरी देख लिदो, बाईर घर तो के लागो, बालबच्चा वेते कोनी, अन दी चार, चार पाच बालबच्चा रमरेस गो बाईर कन। बाई, ये बालबच्चा केर छ? बाई के लाग मार छ। तू तो लबाड के लागो, तू विय करन को के लागो, पण हुये कु के लागो दी गोसाई आयते। अन वो केरते, एक बाटी को एक बच्चा, यही वचन हम देंगे सच्चा। जन के लागो पाच बाटी वटान ताणी देना की, जन पाच बाल बच्चा हुयेच। अब येन रीस आवगी, मारो बाप मार वात मानो कोनी, बेटान आयेन रीस। बेटान वात माने, बापे रीस का कोनी कर। धासन गो, अब ब्रह्मदेव खतमच कर नाकू के लागो। अतरी रीस आवगी, ब्रह्मदेव मालम वेगो, आवान के लागो मोती लढाई करच। ब्रह्मदेव जो को पेट पकड लिदो, अन आंगेत के लागो, अरे थाम, थाम, थाम के लागो, आंगाड्या के लागो, मार विचार, मार कळजो तुटगोच के लागो, केरी तरी कळजो द, कळजो मन बसारे द, अन जेर बाद कूछू, अब ई काई के लागो, धाटो होटो। अरे ब्रह्मदेव मरच के लागो, सृष्टीरो दाता निर्माण करेवाळो, ई चलाये कुण कारभार, काईच कोई कळजो दो, कळजो दो। वतेन वो गोसाई जारते। वोच गोसाई, मारो तलवार कळजो तोडताणी देनाको, अन जल्दी जो के लागो, लेगो, अन येल भा के लागो कळजो, कळजो केरो छ, ओ गोसाईरो, तार कन वेतो कोनी। जो हम कळजो तोडन रामराव बापूर जर भक्ती किदे, द का कोनी द? हम कळजो तोडन जे साधुर सेवा करिया, हमेन का कोनी द? वो हमार सत्ता छ, करन भजन को, काई भागेती मळो जलम। काई भागेती मळो जलम। तारे कर्म झाडेन लाग फळ। वा, वा। तारो मायारो लागेनी मेळ। वा, वा, वा। हाक मारू यादोजी कलाम। बोलो, बोलो, महलो राजा। मेरे भाइयो, मार टेम वेगो छ, हमारे मित्र आये हुए छ, भजन, जे आपणेन सेवादास महाराजेर यप काई, आपणे समाज यप काई, हनु आपण चालते रिय, बेटी हुई मंडळीन वंदन करू छु अन मार कार्यक्रम येत समाप्त करू छु। मेरे सज्जनो, दया रे दरे ए गोविंद तारी माया ओ। याजो, याजो रे दयाळा भजन। करतानी हमारे भजनेन विठ्ठल फुला पवार, इनूर सामती 21 रुपया आणि कृष्णा बंशी राठोड, ये हमार साळेरो छोरा, उनूर सामती 21 रुपया, राजू सेवा चव्हाण 51 रुपया आणि मोतीलाल मांगीलाल धर्मा चव्हाण, इनूर सामती 21 रुपया, सेन धन्यवाद देतो हुयो। मार भजन येतच थांबूचू। हमारे मित्र आये हुए छ, बकळ दने भेट होईस महाराज। आपणेन सुंदर विषय पर केताणी बतायो। प्यारे सज्जनो, साधू संत ऊज वात के, तो आपलाच ठावे तो इतरास सांगावे आणि शहाणे करुनी सोडावे सकळा जना. तो आपणेन, जो आपणेन कळच वतरीच बात केवाळ छा आपण, जास्त कोनी केवाळ। कारण असो जगद्गुरु सेवादास महाराज ये पृथ्वी तले पर जन्मेन आये छ आणि बोल जसो जसो काम छ, असो सेवादास महाराजेरो अमर नाम छ। करतानी मेरे भाइयो, याडी जगदंबान वंदन करन भजन सुरुवात करा। तो हाक मारू भरोसण मावे। तोन बलाऊं बासरेरी आवाज। हाके पडरी छ, हाके पचली आजो हे, ए मेरी माँ। ए भरोसण माया। याजो, याजो न दर्शन देजो रे। वारे, वारे। ए समाजेरी मारे राय तले। याडी जगदंबा, असे महान संत आपणे माई तयार करेवाळ माता माऊली। मेरे भाइयो, जना ओ रामजी नायकेरो तीन छोरा, भीमा, हेमा आणि खेमा। भीमा सेर माई मोटो, सेर माई। भीमा सेर माई मोटो। जयराम वडदार छोरी धर्मणी, वोती वाया वेर बाद में कई दन वेगे। मेरे भाइयो, जना कई दन वेगे, भीमान संतती छेनी, संतती। याडी धर्मणी झुरमने म बाळ संतती छेनी करन। वा, वा। याडी धर्मणी झुरमने न हो। ए मारी याडी झुरच मने ना। मारी याडी झुरच मने। मेरे भाइयों, हमारे नामदेव जी महाराज आपणेन के भगवंत शिव शंकर पण सर्वेर बाद काई झालं, तार उतर्याल म जन्म लेन आयवाळो छू। हानू केरे बाद याडी धर्माळी मनेर माई झुरच, मनेर माई। झुरच। भीमा नायक, भीमा नायक ढोर चरावच। आहा। ले गौरी घरेन आयोच। अरे वा वा। याडी धर्मणी लागिया रोयेन। धर्मणी झुरच मनेन। भीमा लागो धर्मणीन बोलेन। आहा। आज काई वेगो तोन रोयेन। अरे वा वा। बाई दोष लगाव हमेन। याडी धर्मणी झुर। अरे, अने धनेर कमती छेनी, कोई वातेर कमी छेनी, परंतु याडी धर्मणीन से नगरी माईरी बाई जको से वांदड़ी, वांदड़ी, वांदड़ी केन लगी। वांदड़ी, वांदड़ी कजना, ई वात धर्मणी कानेप चलेगी, से तांडेरी बाई पोरी मन दोष देरीच, आसो कर्म लायो रे लकान। अरे वा वा। काई गुनो कीधी भगवान। आहा। याडी देवी रुखर वंदुन। याडी धर्मणी झुर। ओ वेळे पर माता धर्मणी कछ की मारो कर्म असो कसो लको परमेश्वर, मन बाळ जर रोवे तो लोक मन हानू कोनी केते। ये बाई पोरी दोष कोनी देती करन रोवरीच। भीमा नायक देख लिदोच। धर्मणीन केलागो, धर्मणी, तार आखीम आसू कसेन आसू? कसे? जना धर्मणी केरीच, हात जोडन केरी पती देवेन, काई कुपती राया तोन। वा, वा, वा। से वांजडी वांजडी केरी मने। से वांजडी लागो के। ये बोले रो दुख लागो मन, करताणी रोवणी आरी केन। हा भाई बोल। कशा ताप वेगो भीमा नायक। दुख वेगो भीमा रे नायक। ढोर चरायेर लकडी हातेम लेन लागो धर्मणीन केन। वा, वा, वा। म तो जारो आब तप करे। चलो जारो दे तप करे। याडी धर्मणीन केनाको, तू जको मार बाई वडलेर सेवा कर। हा, आणि याडी जगदंबार भक्ती कर। हो, आब म जारो छु तपेन। जते ताणी याडी जगदंबा, जते ताणी मन पावन वेनी, वते ताणी होटो आयवाळो। देखो, याडी जगदंबार भक्ती करे सारू याडी धर्मणी घरेर भाई काम कर, देर पूजा पाठ कर, सासू ससरेर घरेर भाई सेवा कर, याडी जगदंबार दिवो लगाव आणि नाम लेऊ कर, नाम लेऊ। भीमा नायक ढोर चरायेर लकडी लेताणी, ऐनाने वलेर माई जाताणी, तपेन बेसगो, तपेन। भीमा नायक बेटो र तपेन लगायो आसन। भीमा बेटो तप मांडन लगायो आसन। भीमा नायक बेटो तपेन लगायो आसन। भीमा नायक बेटो तपेन लगायो आसन। वंदन कीधो वंदन। वा, वा, वा। अन्न पाणी दिनो तो त्यागन। वा भाई वा। प्रभुन लगाय लागो ध्यान। ए ढोर चरायर लकडी लीधो। अरे वा वा। वने माई चले गो रे सुतो। आहा। कीधो कीधो प्रभुन वंदन। जे हातेर माई ढोर चरायर लकडी लीधो, उज लकडी लेन थाणी वनेर माई चले गोच, बेस गो। हनु कोनी बेटो, आसन लगान बेटो, आसन लगान बेटेरी बाद मेरे भाइयो, काई कीधो? नव इंद्रिय बंद करन।